प्रेम से बोल दुर्गे मैया की जय। त आज काबर बैठक करत हन तेला सब्बो झन जानत होहा। मैं नइ जानत हंव यार। नइ जानत हस त सुन, नवरात्रि के संबंध म आज के बैठक ला राखे गे हे। चंदा वंदा मांगे बर बैठक करे होहा त मैं नइ दे सकंव भाई। अरे यार दार वाला, चंदा वंदा के लिए बैठक नइ करे हन भाई। वाला भैया, तो किसके लिए बैठक की है, जल्दी बताओ ना मेरे को। आज के बैठक के मुख्य उद्देश्य हमर झांकी पार्टी के बारे में बात करना है। झांकी पार्टी के बारे में? अरे बच्चू भाई, ऐसा है तो जल्दी बताओ ना, मेरे को झांकी दिखाने जाने में बहुत मजा आती है। त तुमन सब झन जानत होहा, ए साल सब्बे जगह झमाझम दुर्गा माढ़े हावय, त हमन ला झांकी दिखाए बर नेवता दे हे। बहुत झन दुर्गा समिति वाला मन के डिमांड हे कि अच्छू बच्चू झांकी समिति वाला मन ला बुलाया जाए। सही हे का बे? हाँ हो बे करिया। हमन के गणेश वाला झांकी देखे हे ना, त सब आदमी मन ला बने पसंद आत हे। ओकरे बाद दुर्गा मा भी झांकी दिखाए बर हमन ला बहुत दूर दूर से नेवता आए हे। कोन कोन गांव ले नेवता आए हे बे? बाबू रे, एती रायपुर, भिलाई, दुर्ग ले, अउ दोती चंदरपुर, रायगढ़, सारंगढ़ ले। एती महासमुंद, बिलासपुर, जिला जांजगीर चांपा ले घलो आए हे। दा, ओतके ओतके दूर ले आए हे रे। हाँ हो। त तो झांकी दिखाए जाए में मजा आ जाही रे। हाँ, त ओकर लिए तो झांकी सीखे बर लागही, ओइच ओइच ला थोड़ी ना दिखात रहबो। हाँ, हाँ, अच्छू मियाँ, तुम सही बोल रही है। नवरात्रि के लिए तो हमें नया वाला झांकी सीखना पड़ेगी। अरे बच्चू भाई, तैं दाई नवरात्रि में कौन से वाला झांकी दिखाबो यार? गणेश वाला झांकी दिखाएन, तेमा बहुत पैसा मिले हे। उसने वाला एको ठा झांकी दिखाबो, जेमा एती ओती सब्बो कोती ले पैसा मिले। अरे वो चीज के टेंशन ला तुमन छोड़ा, हमन कर एकदम झक्कास वाला स्टोरी हावय, जेमा आदमी मन ह एती ओती सब्बे कोती ले चढ़ावा चढ़ाही। तैं तो खाली पैसा के बात करत हस, लेकिन गांव के आदमी मन ह अपन घर के सामान ला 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 के दिही। कैसे रे बच्चू? हाँ हो। ओ मियाँ, तो वो कौन सा स्टोरी है, जरा हमें भी तो बताओ। ये दारी हमन झांकी दिखाबो शंकर भगवान अउ पार्वती माता के शादी वाला, जेमा शंकर भगवान के बराती से लेकर ओकर टिकावन तक के बारे में वर्णन करना है। अरे यार, बराती वाला तो ठीक है, लेकिन टिकावन वाला मत करा, अब्बड़ लंबा चौड़ा हो जाथे, मजा नहीं आए झांकी दिखाए में। अरे यार दार वाला, तैं समझत नहीं हस पॉइंट ला। टिकावन वाला में ज्यादा पैसा मिलही ना मोर जान। काबर के आदमी मन ह टिकावन टिकही, त फूल चढ़ावा आही। अच्छा, तेकरे बर साले आन गाँव के झांकी वाला मन आथे ना, त ई टिकावन वाला ल बताथे। हाँ, अब समझेस तैं बात ला। हाँ, हाँ, तुमन सही कहत हा यार, ओमा तो फूल चढ़ावा आही। वाह मियाँ, तो कब से सीखेंगे? हम लोग के पास तो ज्यादा टाइम नहीं है। आज ले सीखा, आज ले। हमन करा ज्यादा दिन के टाइम नहीं है, आज ले सीखे बर लागही। तीन चार झन ला भूत बने बर लागही, जेहा शंकर भगवान के संग मा ओकर बारात मा नाचही। हाँ, त पिछले पाती झांकी मा कोन कोन भूत बने रहा, जेमन गणेश भगवान के बारात मा नाचे रहिसे? मैं। हाँ, त चला तुमन तैयार हो जावा। ए दाई शंकर भगवान के बारात मा नाचे के प्रैक्टिस करना है। चला मैं कैसे नाचना है ते तुमन ला बताहाँ, मोर संग मिलाहा डांस ला। ए दाई महू बरतिया बनिहाँ, महू नाचिहाँ। नहीं काका, तैं बरतिया नहीं बनस। तोला शंकर भगवान के नंदी बइला बनाबो, नहीं तो दुर्गा माता के शेर। अब मैं नहीं गा, मैं नहीं बना। अगले पाती मुसवा बने रहे, त पूरा मुरुम म माड़ी माड़ी ह छोला गे रहिसे। ए पाती महू बरतिया बनिहाँ अउ फुल नाचिहाँ। ले चल ठीक है, देखबो। पहली मोर संग डांस के प्रैक्टिस करा। अरे बच्चू मियाँ, मेरे को डांस प्रैक्टिस करने की जरूरत नहीं है। मेरे को बरतिया डांस का पूरा स्टेप याद होती। याद है तभो ले सब कोई ला एक घा प्रैक्टिस करेच बर लागही। हाँ, हाँ, चला ना, ठीक है यार। अउ जेकर डांस के स्टेप बिगड़ही, ओला दुर्गा माता के शेर बने बर लागही। हाँ, हाँ, ठीक है। बाबू रे, आज तक मोर से डांस बिगड़े नहीं है। ऋतिक रोशन ह मोर करा डांस सीख के जाथे। साला करिया। चल तो गोल्डी, उठो करा ले। ए मन ला बरतिया डांस सिखवा मैं। चला तुमन लाइन लगा। अब मोला देख देख के डांस के स्टेप मार जाहा, बिगाड़हा मत। स्टार्ट। ओदे, ओदे, करिया काका डांस ला बिगाड़त हे। अब कहाँ बिगाड़े हमें साले बारू, झूठ बोलथस। कैसे नहीं बिगाड़त हस? हमन एती नहीं देखत हन का? ओतका तान नहीं बिगाड़ी, कैसे यार बच्चू? कुछ नहीं चले, एको कनिक नहीं बिगड़ना चाहिए। भाई गे बे बच्चू, काका ला नंदी बैला बनाबो। अबे साला हो, हर पाती करथा तुमन उसनेच। ले ना बे काका, नंदी बैला बन जाबे, का होही? साले डांस ला तो बिगाड़त हस। अबे नहीं सका रे, नहीं तो बने में का हे मोला? ए पाती नंदी बैला बनबे ना, त तोला ज्यादा पैसा देबो। ओकरे बा कहा था, बन जा नंदी बैला। हाँ हो बे, उसना एता ले बन जहा। बाकी सब तो जम गे, लेकिन शंकर भगवान अउ पार्वती माता कोन ला बनाबो? अरे वो सब के चिंता छोड़, शंकर भगवान बनी हमर संजू बाबा अउ पार्वती माता बनी रायपुरहीन। हाँ हाँ, एक नंबर जोड़ी, मस्त सूट करही। अउ कैसे गा मंदरिहा, तुमन के का हाल हे? मांदर बजई तुमन से तरीका से बनही कि नहीं? अरे तैं ओकर टेंशन मत ले, मोर मांदर बजई एको कनिक नहीं बिगड़े। दे झांझ मंजीरा वाला मन ला पूछ, गोल्डी अउ बारूद ला। कैसे रे बारूद, एती नीचे उतर पहिली तैं हा। का होगे? तोर मंजीरा ला बजाए जान डारबे ना, भुलाबे थोड़ी ना। मैं कभू नहीं भुलावां गा। ले तो चल एक बजा के बता। ले ता सुन। ये चिकनी की ढिक ढिक, चिकनी की ढिक ढिक, चिकनी की ढिक ढिक, चिकनी की ढिक ढिक। वाह वाह, एक नंबर बारूद। अउ गोल्डी, तोर हा बन जाही ना रे? हाँ, तुमन मोर कोती ले निसफिकर रहा। हाँ, लेकिन जसने अटक अटक के गोठियाथस ना, तसने रुक रुक के मत बजाबे। त संगवारी हो, हमन के झांकी टीम पूरा तैयार हो गे हे। त झांकी वाला वीडियो बनान कि नहीं, कमेंट जरूर करहा। अउ वीडियो ला लाइक जरूर कर दहा भाई।